बोलबे कुछ? तो संगवारी हो, सुबह सुबह के हमर नाश्ता साबूदाना बने हे और मैं हा ये कोती खात हे, लइका मन सब लगे हे। त दे संगवारी हो, तुहर मामी आलू काटत हे अउ मैं ह चाय नाश्ता हो गे मोर। ये मिक्सचर बचे रहिस हे, तेला मैं चाय म बोर के खाए हंव बढ़िया से। अउ मोर लिए बनत हे आलू सब्जी। का चीज बर बनात हस मोर लिए? कुछ खास? स्पेशल सब्जी बने ना, तेखर ले। अउ का बोलथे, भिंडी बने हवय खट्टा वा, त ये नइ खाए, अउ खेड़हा ल महूँ नइ खाए खसकरा, तेखर ले बनत हे आलू के भुजिया। अमटहा सब्जी बनाए हे, मतलब वो बन गे हे, तेखर लिए बनत हे मसाला वा बनाही भुंजिया। अउ दिवाली के साफ सफाई भी स्टार्ट होवत हे, त मैं पर्दा वर्दा मन ल निकाल दिए हंव। वो बने बर तो सब ला धोही। धोहूँ। अउ बाकी फिर ओ मन ला सब किचन के डब्बा डिब्बी मन ला, ओ मन ला दूसरा दिन धोहूँ, काहे कि अभी धो दूँ ना, त हाँ, वो दिवाली तक फिर से गंदा हो जाही। तेखर ले नहीं धोहूँ, काहे कि किचन में ना सब वो खाना उना बनाबो तो सब धुआं उआं निकलथे ना, तेन वही म जा जाके पड़थे, त थोड़ा से ओहा चिपटियाए टाइप हो जाथे, तेखर कारण ओला मांजे बर पड़थे। अउ बाकी धूल उल तो नहीं आए करे, ऐसे भी हमर घर में ज्यादा। अउ देख ताक के कुर्सी में चढ़बे, टूटना नहीं चाहिए। हाँ का? कैसे टूट जाही? पता? वजन में। हाँ। 60 किलो के वजन नहीं सही सके कुर्सी। नहीं सही सके, आजकल के कुर्सी मन पोल पोलहा आथे। हाँ, अब बैठे हन त पूरा गोड़ हाथ ला टांग के पूरा कुर्सी में। गोड़ हाथ ला टांग के बैठथे कोनो। हाँ, मैं पालथी मार के बैठता कुर्सी में। तैं ह जब रखे हस त तैं ह ओला जानबे कि मैं जानहूँ? कैसे नहीं तो दीवार में खोलना था तो अम्मा निकाल दी। जा ना खोल ना तो भाई। अरे तो मैं अच्छी खाना बना सकता। मैं देखा था, जाना थोड़ा। बना गया? मैं बनाओ नहीं, थोड़ा सा देख दो। थोड़ा सा क्या कहा थे बनाना? नहीं करे के 10 ठा बहाना बताओ। हाँ, सही बात कही, नहीं करे के 10 ठा बहाना, मतलब ये बहाना बनावत है। हाँ। मैं है नहीं, तैं है। जाना निकाल। तो संगवारी हो, जैसे कि आप मन मोर वीडियो ला देखे हवा, रायपुर गे रहे, वहाँ वीडियो शूटिंग करे ला। तो वीडियो संगवारी हो अभी एडिट वेडिट हो के बढ़िया से वहाँ राजश्री म्यूजिक जेन उखर चैनल के नाम है, ओमा है। गाना बस। ताऊ का है, पिक्चर है। मोला का पता होई तो पिक्चर है। तो गाना है भस्तुए। तो संगवारी हो ओखर गाना जेन हे वो आही, जेन दिन आही वो दिन संगवारी हो मैं लिंक डाल दूँ, महूँ नहीं पता कब आही। और गाना बहुत अच्छा अच्छा है संगवारी हो, हमार भाई, हमार दोस्त हीरा भाई ह लगाए हे, अउ हमन किरदार करे हन। अउ जेन अउ एक ठा गाना ही बजा के मार सीटी वाला, ओखर शूटिंग कले होइस हवय संगवारी हो, अउ हमन ह आगे रहेन घर, है ना। तो ओमा विशाल ह रोल करही, अउ एती बर साफ सफाई चलत हे। अभी नहीं करत हूँ। अभी नहीं करत हूँ, बतात हूँ भाई, डब्बा डिब्बी मन ला धोबे धाबे की के। यस। ये एती बर जीरा। डाले हे आलू, जीरा के फोड़न देके संगवारी हो मसाला टाइप के सब्जी बनाही। अउ मैं जात हूँ निकाल दऊँ वो कंबल ला, ओखर बाद फिर चिमी कांदा खने ला भी जाना है, बहुत सारा काम आजेच करना है। संगवारी हो, एती मैं खोल दिए हूँ, कोन ला जेन ला धोना रही तेन ला अपन निकाल के धोही, है ना। मैं हा तो मोर जगह भी कुछ काम नहीं है। हाँ, सॉरी, भुला गया, अभी जिमी कांदा खने ल जाना है संगवारी हो, है ना। तो अभी थोड़ा देर में खनहूँ, काबर पानी पानी हो गए हवय बारी है, तो थोड़ा धूप ला निकले देथा ना, ओकर बाद भी बारी में जाके कांदा खनबो। माटी में पूरा ना, का बोलते हैं? खलता में। का हो? चिपक जाथे। काबर कि बाड़ी में पानी पानी हवय संगवारी हो, पीछे में डबरा है, वही में के पानी आ जाथे। सुपारी है। लगा है अभी गर्मी के दिन में नहीं तो अभी तक ठाड़ सुखाही। मस्त कुछ कहीं लग गया। हाँ, नहीं तो मैं बारी ला साल में दू पइत खनत रहे संगवारी हो, एक ठंडा समय और एक गर्मी के समय। लेकिन ये समय तो भाई के पानी पानी पचपचा गया। चिंटू महोदय। तो चला मैं दिखात हूँ। ये दे। दिखावे कि नहीं? नहीं, नहीं, नहीं। सब ला निकालत हे धोए धाए बर। अब काय संगवारी, ठंडा के दिन आगे हवय, त ओढ़ना ओढ़े बर लगथे ठंडा के समय म, है ना, नहीं त ठंडा म अकड़ जही आदमी मन। मतलब हम कोई भी अकड़ जही संगवारी हो, अगर नहीं ओढ़ी त ठंडा म। अरे वाह, मस्ती चलत हवय। अरे भगवान जी को निकालोगे तो मैं तो तुमको डालूंगी इसमें। कौन है भगवान जी उसमें? तो करवा चौथ को। ए, ए, कहिके रोवत हे लइका, कति गए? ये मेरा झंडू बाम है भाई। डरवा दे हन चुड़ैल आही कहिके, तभो सोए छो मेरा देखत हे। मैं दरवाजा लगाऊं, दरवाजा लगा दूं क्या? हाँ, चंदा चुड़ैल आएगी। मारे ले करत हे। मोला पाबे नहीं करस चिंटू तैं हा। चल नानू, खाना खाने दो। फ्रिज को साफ करने में। फ्रिज साफ करबे तैं हा? Yes, yes, yes boss. ले तैं खाना वाना बना ले, ओखर बाद देखी लेकर मैं अपन जात हँव बाड़ी संगवारी हो कांदा खने बर। कौन कौन जा? मैं अपन एक आध झन बाबू बला लेथव, फिर जाबो। अकेल्ला म तो बने नहीं। त पैना वैना चढ़ाए एती बर, खाना बना ले, फिर ओकर बाद बारी ले आहूँ, नहाहूँ, फिर खाना वाना खाबो संगवारी हो। हाँ, टाइम तो होई गे हे ना। नहीं होय। हो गया है। 8:25 होय अभी। 8 कै घंटा लगही तो? ये तो 3-4 है, आधा आधा घंटा लगही। हाँ, लगभग 1.5 घंटा लगही, तो 10-11 तो बज ही जाही, त फिर नहाए खाए के टाइम हो जाही संगवारी हो। एती बर चढ़ात हे पैना, तब तक अब मैं चल देथव बाड़ी साइड, नानू ला कार्य ला करे ल देथन, है ना, डिस्टर्ब नहीं करन संगवारी हो। संगवारी हो, एती बर दाल बन गे हेवय, अउ ए हरे खट्टा सब्जी, है ना, अउ एती बर हे आलू के भुंजिया। अभी जस्ट उतारे हंव, धुआं निकलत हे। अउ बस बचे हे मोर रोटी अउ भात। भात ओ दे पैना फोड़ दे हंव, टपकत हे। ओकर बाद फिर आटा सानहूँ अउ रोटी बनाना हे। त मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद। अउ एमे ला पोंछना ओछना भी हेवय, भात ह पूरा टपक टपक के गिर गे हेवय। त संगवारी हो, मैं ह आगे हंव बारी ले, कांदा वांदा खन के जिमी कांदा, ये दे आप मन ला देखावत हंव। ये दे एखर बरी बनाही, ढेंटा बरी, अउ ओती बर हे कांदा मन ह धूप म सुखाए हे ना, ओला भी, ओकर पूरा जेन माटी हे, तेन ह निकलही संगवारी हो, अच्छे से साफ करना हे ना, है ना, सुखा देना हे। ऊपर म गे हवय तुहर मामी मन ह, अउ देला ये दे बर के ओखर पेड़ छोटे से ला लगाबो कहिके रखे हन संगवारी हो। ए घर म जामही त बड़का हो जही, एहा बहुत बड़े होथे पेड़ ह संगवारी हो। अभी भले छोटे पौधा हे रे, ऊपर म पूरा कंबल उम्बल मन ला लेगे हे सुखाए बर, ओतका टाइम के धोए ही मन ह। तेला का चीज लेगे हे ऊपर म? कंबल मन ला सब धोआए तेन मन ला उठा नहीं सकत रहिस हे, वही हे। तीन चार ठो रहिस त ओतका मोटा मोटा हे, जगदर्रो जगदर्रो। हाँ, ओढ़े के टाइम मजा आथे, अउ धोए के टाइम सजा हो जाथे पूरा। त संगवारी हो, हाँ, बहुत कन हे। अब बाड़ी म अब बचे खुचे बस जिमी कांदा बचे होही, एकदम छोटे छोटे, अउ जितना रहिस तेन ला अब हमन निकाल के ले लाए हवन, अउ निकाले रहेन बीच म, अब इतने ही बचे हे। एकर बड़ी अब नहीं है। हाँ, ढेंटा बड़ी खाथस। हाँ, एक पीस तो खा रहे ना, एक पीस बना रहे ना। एक पीस का, कई पीस खा डरे हवस। एक पीस खा रहे। घाव रखो। त संगवारी हो, कूलर ला ऊपर लेगबो, ऊपर के जेन अलमारी हे, तेला फेर नीचे लाबो। इमन ह ओहिच ओहिच काम ला करवावत हे। अबे दे, दे मेर माढ़े अच्छा हवय। ये वाला कल होही, हल्दी ज्यादा मार। त तुमन काय करत हे? अरे त एक झन खाना बनाई, एक झन घर जात नहीं, एक झन बाहर के काम करत। हो गे तीनों झन बंटवारा। पानी भी बंद हो जाही। ऊपर ला साफ कर, कूलर के ऊपर ला, झाड़ू ला, झाड़ू, झाड़ू में साफ कर। सब एदे कपड़ा मन ला आधा हे, ये आधा हे वाला ले आए हन, अउ आधा ओही म भरा हेवय, अउ अलमारी ला भी नीचे ले आए हेवय, दिखात हूँ मैं ह। कहाँ हे अलमारी? ए दे अलमारी। पानी तो गाइस ने बता दो। तभी ये मन साफ करत हे, है ना? और ओकर बाद फिर रखिए अंदर। पेपर। अउ अलमारी ला, ये दोनों ऐसे ऐसे रखबो ना, तो दोनों ह बढ़िया से अमा जाही। तो चला, फिर जमा लेथन, ओकर बाद फिर। त एदे संगवारी हो, नहकालिए हन हमन, एदे हो अलमारी ले लाने मेर के कूलर ल ऊपर चढ़ा दिए हन संगवारी हो। एखर ही ताम झाम पूरा लगेच रहिथे, फेर तहन ऊपर चढ़ा दिही, फेर नीचे लटवा दिही। एखर वही 3-4 महीना बाद ए दरी हम नहीं करन बता रहा। ए, थको देथे भाई, पूरा एकदम चारों मुड़ा ले। सफाई करत हे, ठीक है। कति हे रे? मार तो ओला रे, गदा के छिपकिल्ली ले। कति का बोल से तो काय ग्रुप करवा? हाँ, वो दे हवा तो गोड़ जाए। वो दे, वो दे, भाग, भाग, वो जगह ले। प्रैंक चल रहा है। प्रैंक चल रहा है भाई, कैमरा लगा है, देखो। नहीं, हाथ में कर दे, दे, भाग, भाग। दे, छोड़ दो। पंखा बंद कर दूंगा। चला, जल्दी थोड़ा वो पसीना छोड़ दो। गर्मी देखा तो पसीना। ए, हे रे। शर्म आ लगी। ए, शर्मा जथे छोरा। ये थारे पूरा थको दिस मोला, अलमारी ला चला उतरवाई सी। तो अलमारी के काम नीचे में, ऊपर में नहीं रहिस हे। अब पीछे लगा ना पगला। तो ये फ्रिज ला साइड में लगात हे। एकर बोर्ड ला थोड़ा सा चेंज करे ल पड़ही, ओ पार के ला ए पार लगाए ल पड़ही, तब काम चलही। अउ के गाना। मुसवा खोजत हस का? नहीं, ये मुसवा खोजत हस? एकर ताकत ला रानू के अकेला नहीं। बाहुबली। बाहुबली जय हो। हाँ, ठीक है। ठीक। देख ले, पिंजरा उंजरा मत। नहीं, ठीक है। सब कपड़ा मने निकुड़हा हे, अब सब ला जमाए ल पड़ही। हो गया ना? कै ठा मुसवा पाए हे? 48। खाबे? मत लगा भाई, क्या हो गया? मत लगा। रघु मुसवा खाथे है ना रे? सुहाना बता रहिस हे मुसवा साग हे। बिच्छी खाथे। दीपावली कलेक्शन। वाओ। ए हा, दे हा मोर साड़ी ए। दे अउ ए मोर लहंगा, ए हा मोर सूट ए। ए, तुहर बहुरिया है वो दे, ए, नो है वो, मत देखा है ना। का नाम है? देखा ना भैया, शिल्पा शेट्टी कहत रहे। हाँ। शिल्पा शेट्टी कहत रहे, कहाँ से? चल। तो एमा का का हे अभी देखात हूँ मैं आप मन ला। एकर चाबी ह देही म रहिस नानू, लगही कहूँ त। मोला का लगिस मुसवा कूदत हे का अलमारी ले, कहि डर्रा गे। हवे ना चाबी एमे? ए कोन ए? ए हा, गौरव। ए हा बर्थडे वाला शायद कसेट। अब एहू दीदी के बर्थडे वाला मोर शादी वाला ए। ए हा मोर बर्थडे वाला कसेट ए, ए हा गोलू के। हाँ, वो शादी करंट वाले का दे हम। हाँ जी, तोर बर्थडे के? हाँ। कैसे एकदम पोस्ट लेकिन फोटो तो ना। गौरव के फोटो लगाए हे, ओमा फोटो अलग से लगे हे। कहाँ है चाबी? देख तो लगा। ठीक से लगा ना, देख। देख तो लगा। नहीं लगत रहिस हे। लग जाही तो किस्मत है। नहीं लगत है। एके ठो चाबी है। हाँ। ये दे लगा, ए, उठ फंसा दे, अरे यार, कहीं का नहीं लगत है। पता नहीं कैसे एखर चाबी अटकथे। रखत तो हे, ओही मेर मढ़ा दे रही ना अभी। ए, काकर फोटो रखे गोलू हे? ए, नानू के। कबाड़ी में। कैसन ब्लर। साधना दीदी। खास फोटो लो, एमा पर्स हे, पर्स बस ह मिले रहिस रे शादी में। पर्स मा, अउ मोला पर्स वो देखा। हाँ, एला हार दिए रहिस। चल, चलता भाई, हम। ए जितना कपड़ा हे, सब कोई काम के नहीं है संगवारी हो। पूरा कबाड़ खाना है। पूरा वो। ए, मंगैया देहू कहिके हमेशा खड़े रहिथे, कोई ला देहे बर, कुछ भी चीज ला दे, हाँ, देहू। बेचारी सबसे पहली लहंगा मन ला, लहंगा ह ऊपर म रही। इतना बड़े जगह दिखत, लेकिन जब कपड़ा जमाबे ना, तो एतको म नहीं अमावे। ये दे रखो। मैं अपन लहंगा के ला निकलवा दे रहे। ए देख तो जीतू के कपड़ा ला पूरा जब ओखर ए काली करे से संतोषी भौजी। ये दे दीदी। ए दे। हार नो है लेकिन। भैया के संतोषी भौजी लिखा है। हाँ, मोर ओला पहिरा। ये ऑटोग्राफ वाला है। रांची। ये अच्छा तो दिखा थे। साड़ी उड़ी थोड़ी पता चले। और उल्टा ये देखो, पहन। साड़ी भी लगा था। ये काखर कपड़ा है दीदी? जीतू के रे। पैसा लेखा हम ले सकते हैं। हार बन गे। गोलू के कपड़ा में लगे रहिस शादी वाले। हाँ, ये। अच्छा, दे मा लगे रहिस ना? नहीं, ये एहू लगा ले। एहू लगा ना। ये है ना, एक हफ्ते में भी एकर मोती ल निकाल लेबे, कुछ काम आ ए, जाए। मत करा कुछ ला, छेड़खानी। हाँ, हाँ, पहिरबे त होला। नहीं त। कटप्पा मामा बैठा जी। काकर बर गुसिया गे कटप्पा मामा इतना ज्यादा। कटप्पी बोला। ये दे तो नहीं लगा थे। निकल ही वो जगह देखो मैं। ले लगा। ये नहीं लगी, लगी वो। नहीं पहने वो। आए हम बाराती, बारात ले भगवान। ए, ब्लर नहीं दिखत हे गोलू, मोर आँखी में तो ब्लर टाइप के दिखत हे। तैसे रहिस ना चाहिए, तैसे है। हाँ, समय में ब्लर मारते। मुड़ी में घुस रहे नहीं हो, ऊपर में रही इससे। समय में ब्लर मारते दीदी। दीदी, हाँ, आए? समय में ब्लर मारते। नानू, डांस करके वो गाना गा के बता ना। रघु बैठे रहो। लो चली मैं अपनी देवर के पास। बहुओ खोज डरे हे, पेपर में देखात रहिस हे, देही हरे तुम्हार बहू कहिके। ए, मोर पर्स हे। मैं लेता हूँ। हाँ? मोर पर्स हे। नहीं, अब ऐसे ले, लटका के दिखा। बहुत पुराना पर्स हे, मैं ज्यादा यूज नहीं करों, लेकिन अब करूँ। देखो, मोर लइका मन के शादी होही, त दूंगा, मैं पहनाऊँ। नहीं, मैं पहिर ए, पहिर के जाहूँ कहात हे बारात, अपन बेटा के। खाए पड़ला। रघु के शादी में तब पहिर के जाहूँ, चूड़ा वाले ठीक है। तो सब पगड़ी पहिना एक जैसे, अलग अलग पगड़ी थोड़ी रही, तो दूल्हा डौका वाला पगड़ी रही। हम नहीं कर भाई, हमें ये दोनों ये चलो, धार करवाबो का आज? का करबे धार करवा के? इसमें हम लोग प्याज काटेंगे, बहुत ए, गोलू के शादी वाला है। ते प्याज काटबो का तो रखू धार करवा के। देखा, मोर पर्स में कितना पैसा है, देख लेवा। देना हमन निकाल लेवा जितना पैसा लेना है। अरे दीदी। ए, इसने में मस्त जैसे पर्स रखे के रहितिस ना, देती बा, तो बढ़िया बनतिस ए दे, अलमारी में जैसे रख देते। ए, मोर लहंगा ल कटवा दे रहे होते ने रे, देख तो ए दे। कुछ बना ले रे। काखर ला देख जानथा, भाभी बहिनी ले। भाभी बहिनी आज के पीछू पड़ गए। ऐसे, वैसे वाला कपड़ा पहनिस। वो हमारे है, हमारे है। नहीं, ए दे लहंगा के रे, ज्यादा घेर रहिस हे ना एकदम, तो निकला दे रहे हैं। दे तो इसको ना। ए। अरे वो प्रिंसेस मत पहन लेते थे, जैसे बर्थडे वर्थडे होते तो हैप्पी बर्थडे। ऐसे आपको फिर ऐसे हम बोलते वाला भाई को दिल ऐसे। मॉडलिंग चलत हे, मॉडलिंग चलत हे। ए रो बंटी, इधर रख दो, तो मैं बताऊँ। तोर काम आई है ना? मोर का काम आई है वो? तो ये दे मैं ले आए हूँ कपड़ा मन ला, नानू ह जमाए के स्टार्ट भी कर दिस, नीचे खंड से शुरू। तो जेन पुराना पुराना कपड़ा है, वो मन ला निकाल के पेटी में डालना है, अउ कोई ला जरूरत रही तेन ला देहे बर है, बाकी जरूरत के कपड़ा बस में रही। आओ लाओ अलमारी के ना, ले जात हूँ। कर देबे। अउ एमा? एमन तो सिर्फ लहंगा ए देती के हे। ए दे साड़ी, हाँ, मैं ह ओला लेके आत हूँ अलमारी के ना। ए दे संगवारी हो, तुहर मामी ह लग गे फ्रिज साफ करे मा। वो अभी समय होवत हे, 12 बज गे हे। धीरे धीरे करत ले घर के बूता ला टाइम हो जाथे। अभी आऊ करही त दिन बुड़ जाए, फेर काम ह खतम नहीं होए, है ना जी? सही है। काम बहुत है, समय कम है, इसे हो जाथे। तब ये ला अच्छा से पोंछ धो ली, ओखर बाद फिर स्नान ध्यान होही तुहर मामी के। मैं ह त नहा लिए हूँ, बस खाना खाए ला बाकी है, एके साथ खाबो, है ना जी? एला करेन देथा साफ, मैं कर लेथा हूँ पूजा पाठ। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अपन मया दुलार इसने बनाए रखे। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।